अभी हमरा माननीय जाननीय सराहनीय स्वर्गीय स्वर्गीय हमरा माता जी के अंतिम संस्कार में हमरा सोनू भाई के मुखार बिन से बढ़िया बढ़िया भजन बढ़िया बढ़िया निर्गुण बढ़िया बढ़िया गजल से स्वागत भइल बा। रौरा लोग के ठीक लागल बा तो हमनियों के नीक लागल बा। का कहे के बा बबुआ ए दुनिया में सच्चाई बा कि जे यही जा से गइल बा लोग कहता बाबूजी कि आज जन्म ले ले बा कुछ दिन पहले जन्म ले ले रहे बूढ़ा पुरानिया हो के गुजर गईले लेकिन कभी कल्पना कैले कि आखिर यही से गईला के बाद वो आत्मा कहाँ जाके अझुरा जाता कहाँ जाके भुला जाता भैया एक आज तक केहू पता ना लगवे। तो कभी कल्पना करता कैसे कैसे जे अइले चल गईले बचल बाऊ हो एक दिन चल जाई रे आबे के बेरिया सब केहू जाने ए बाबू दुआरा पर बाजेला बधाई जे आइले चल गईले जे आइल बा उ हो जाई आबे के बेरिया सब केहू जाने बाबूजी दुआरा पर बाजेला बधाई आ जाए के बेरिया केहू न जाने हंस अकेले चल जाई। ब्याजी से सुनने की का तो 4 गो कहरवा लेके अइले राम वो तो सब जानता ब्याजी लेकिन हम इहे जानता नहीं कि आखिर गइल बा तो लौट के काहे ना आइल कहता कैसे खड़ा हो जा मैडम हो समूझ में नया अरे जिया हार जाने कहाँ अझुराइल हार जाने कहाँ अझुराई लबट के नया
वाली बात बा बाबूजी। आओ जे जे गइल से भुलाइल आओ समझ में न आइल ए राम ए राम जाने कहाँ अझुराइल आओ कि लवट के न आइल ए राम। ए राम और कहा बबुआ औरी का हो हाथवा में डमरिया ढेला अरे डमरिया ढेला जियो नचनिया जियो निकल गइलू कहा कलाकारी में। हाँ कलाकारी में एहो लड़का होशियार है। ऐसी ना हम झाल बजावे अब कुछ दिन के बाद तू कैमरा लेके वीडियो करबे हम जाने थी। हाथवा में डमरिया ढेला नहीं हले दिया ओहो हाथवा में डमरिया ढेला नहीं हले दिया जान जे कर धनियो कटाई जान जे कर धनियो कटाई जान जे कर धनियो कटाई लवट के नया एकर इशारा पर तू इतना इज्जत कर रहा है। हरी चा के इशारा पर हरी चा के लास्ट अंतरा में बाबूजी कभी कल्पना कैले का हमरा भी केतनो उछल में हमरा कोई उपाय हो। हम उसने चीज ही हारे ही तमीत पूछे पूछ रे आरे पूछे अरे पूछे हारे पूछे आरे ही तमीत होए होए अरे सब केहू पूछला केहू के जना जिया नचनिया जिया हमरो कम कूद अखनी लगातार है कम कूद हां और सब केहू पूछले समूझ हमें नया घरे नारे
हार जाने जे कर धनियो कटाइल जियो